एक छोटा सा काटड़ू जो ब्याह री थी, वो बेचारा वो ना छोड़ गए, कम तै कम उसने भी ले जाए। यो देख बेचारा, एक महीने का है यो, और इसकी माँ ने ले गए, और यो बेचारा इब इसने वैसे दूध पिलावे है। या चीज तो सारे का है मिलीभगत तै, क्योंकि आपने पीछे सी भी एक गांव था सफीदों के लागता, उड़े भी न्यू चोरी होई थी, डाडरथ गांव में। और उड़े भी मतलब सवेरे गाड़ी पकड़ ली और सुबह 4 बजे उसकी चोरी की रिपोर्ट दर्ज हो ले है, 4 बजे। भी कहा था जी, 3:25 पे उनती वा गाड़ी पकड़ी और 4:12 पे कठाणा थाना में उसकी चोरी की रिपोर्ट दर्ज हो है। जिसका धन जाओ उस बोले वो न्यू निकार गया धन पचोतरा मांगे, जिसका नुकसान हो रहा हो तो और एक जगह जाओगा, धरती पे कहीं भी नुकसान हो रहा हो। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और भाई फिलहाल पहुंच रहे हैं जींद के बीड़ कै लागता एक गांव है ढाणी रामगढ़, और इस गांव में तै चोरी भी होगी भैंस, और साथ की साथ में बतावे हैं कि फायरिंग भी हुई है। तो बाकी पूरा मामला के है वो इन्हें पे पूछेंगे। राम राम जी। राम राम। क्या नाम है? बीर सिंह सैनी, ढाणी रामगढ़। बीर सिंह सैनी। हाँ। भैंस आपकी चोरी हुई है? हाँ, मेरी है। कितनी भैंस चोरी हुई है? दो चोरी हुई है जी। अच्छा। ब्याह री थी या ब्याह है? एक तो 23 तारीख ने ल्याए थे जी, एक 44 की, ब्याही कोनी थी जी, लग जी 5-7 दिन में ब्याह जांदी वा। और एक ब्याह री थी, यो इसका काटड़ू पूरा ही है इसका। काटड़ू है। हाँ, दो ले गए, दो। एक महीने की ब्याही हुई थी एक? हाँ, एक महीने की ब्याही होड़ी है एक, एक ब्याही को। कितने बजे की घटना है ये? ये 3 बजे की घटना है जी। सुबह? सुबह 3 बजे की। हम सुबह 3 बजे तो हम जाग गए थे। मिस्त्री ने कह दिया कि भाई एक बार भैंस संभाल लियो, कदे वो भैंस ब्याह गी और रिंगण लाग रही है या। तो वो लड़का उठ्या, देख्या तो न्यू बोल्या के भैंस कोनी उरे तो, एक भाई तो कल्ली रिंग है, भैंस कोनी उरे। फिर हम सारे जने इकट्ठे हो गए, नून नून गए, उस साइड भी देख्या, रजवाहे की तरफ, नून देवी कानी चले गए। पैड़ देखी, पर देवी कानी जा रही है, वे ले गए उरान को। अच्छा। और जाकर ना उड़ै गाड़ी में चढ़ा लाग रहे, वे चढ़ा ली थी उनने। फिर यो भरत सिंह मिस्त्री था जो पड़ोसी है, जिन्हें उठ रहा था, यो न्यू बोल्या के चाचा नूने देख्या कदे नूने अपना वाली गमी में जा रही हो भैंस। तो नूने मैं देख भी आया, रोड पर ते देख ली मैंने, मैं यार निशान तो दिखदे कोनी भैंसां के, महाले खुल कर चली गई, कुकर चली गई। फिर मैं वापस मुड़ गया। मैं तो उरे लगाया हूँ, इतने जोशी गमी में देखूँ था नहीं, उसे गमी में थे मेरे उरे आंदे ही, 1.5 किला दूर तो है ही। इतनी देर में तो रोड पे गाड़ी चढ़ा दी उनने। हम तो फिर भाज्या कर या गई रहे, लाइट बंद कर रहे थे वे। अच्छा। हाँ, पिकअप गाड़ी थी सफेद, और पीछे पीला, पाछे तो तिरपाल पीला था, दिखा था, दूर लगे लगा रखा था तिरपाल। फिर हमें, मेरे दोनों लड़के एक बाइक पे हो लिए, एक पे मैं हो लिया स्कूटी पे, एक्टिवा पर, भरत सिंह मिस्त्री मेरा जो छोटा भाई था, हम चाल पड़े तीनों न्यारी न्यारी मोटरसाइकिलां पे चाल पड़े, तीन तीन पीछा करण लग गए हम। हम जा लिए थे इस पे ब्रेक करे रहे आगे मोड़ पे बीड़ धोरे। बीड़ धोरे। हाँ, बीड़ धोरे जाए पाछे मेरा लड़का की मोटरसाइकिल तो जमा उनका 30 एक फुटे दूर रह गई थी नो। अच्छा। ब्रेकर टपिया पाछे बड़ी मोटरसाइकिल थी। अब इसने बेरा कोन था, मैंने तो नू था भाई हथियार रखा करें ये। हाँ। अरे वो लू दिखावे थे, यो छोरा सोचा कि भाई, मन्ने सोचा नू ला पापा के लाइट दिखावे नू। नू तो दिखावे थे यो। हाँ, हाथ बाहर काढ़ के नू, यो समझा कोनी कि भाई यो ले रहे हैं, गन ले रहे हैं। फिर यो पाछला छोरा था, यो समझा था कि भाई गन ले रहे हैं ये, तो पाछे कर ले, पाछे कर ले। तो उन्हें ब्रेक मार लिए, ब्रेक मार दे, इसने भी मोटरसाइकिल जी पे मोड़ ली। मन्ने यो देख्या कोनी मोड़ ली के, उन्हें फायरिंग कर दी। मन्ने सोचा कि बस छोरा का तो लाग ली गोली, आगे तो छोरा रहा ही नहीं कि मैं दिखदा है कोनी। मैं कहा, यो आ गया किते बराबर में, मेरे नु हो गया छोरा का लाग गई। मैं कहा, नहीं तो आगे चालने लग रहे थे। मैं तो एकदम आध मरा जी बे हो गया बस, नु के बाद छोरा भी गया और भैंस भी गई मेरी तो। फिर यो ने बोला, "पापा, मैं तो उरान हूँ।" मैं उरान मुड़ गया, मैंने देख लिया था यो। मैं कहा, "अच्छा।" वो फिर स्पीड बना दी उनने, छोरा आयो, फिर भाज लिए, फिर मैं भी पाछे भाज लिया। उनका हम गए यूनिवर्सिटी लग गए छोरे, मैं पाछे फोन करया गया 112 पे, इसने फोन कर दिया था, मन्ने भी फोन कर रखा था, मेरा वाला तो मिला कोनी, छोरा का मिल गया था उरे ही। उरे ही मिल गया था। अक भाई फायरिंग होगी, जित फायरिंग होगी, उड़े मिल गया था फोन। फिर टेम घणा लगा दिया 112। हाँ, हम पिंडार है, ओड़े जा लिए थे, ये बालक तो यूनिवर्सिटी के पास। अच्छा। यूनिवर्सिटी के पास वो मोड़ आ गया नहीं, वो दिखनी बंद होगी गाड़ी। फिर ये मेरी, अक भाई, पापा भी कोनी आया, मैंने बता दिया, मैं तो इसमें चौकी में बड़ गया भाई, मैं कहा, ये फोन तो ठांदे कोनी। वे भी कई देर में उठे रोहतक रोड चौकी पे। फिर उनने मेरा ही फोन पै तै न्यू बोले, "112 मिला ले।" मैं, "मिलदा कोनी, देखो एक बार।" मैं, "ठांदे नहीं।" मैं फिर वो मिला दिया, 8 नंबर दाब दिया वो। हेलो। दाब्या पाछे मैं थोड़ा चाल पड़्या, मैं, "इब तो आप आ जाएंगे," मैं कहा, "पुलिस आले जितनी देर में आओगे।" फिर वो भतीजा था, वो भी पाछे गाड़ी लेकर आ गया, तो हमें पिंडारे पुल पर जा लिए थे, पुल के नीचे जा लिए थे। जिब पुलिस आले फोन आया था कि हम आ रहे हैं, कित हो तम? पता चला कतोड़ गई है। हाँ, फिर पुलिस आले ने 5-4 मिनट तो जिबे लगा दी, नहीं हम तो पाछे पाछे लग रहे थे। पुलिस आले ने टाइम लगा दिया थोड़ा, न्यू म्हारे तै पूछण के मारे। फिर हमें चले गए जो गुहाना रोड नया बाईपास पे बन रहा नी, उस पे, चाबरी टोल पे। उस तै आगे फिर पुलिस आले गए कोनी, उन्होंने बोले, "पहले आड़े देखांगे।" तो पुलिस आले ने देखे, हमारे जांदे पूछ लिया हमने 4 नंबर पे, न्यू बोले, "अक भाई, इब्बे निकली है एक गाड़ी, पिकअप गाड़ी, और तगाजा में थे, टोल उन्हें कटवाया कोनी।" वो न्यू बोले जी। न्यू बोले, "पीसे दे थे उन्हें, खुले पीसे भी कोनी ले रहे थे, वह हमने और दूसरा बदले के," न्यू बोले, "हम फिर ले लेंगे।" वो तगाजा में लेगे ना, पर्ची काटी उनने, न्यू बोले, "कटवाई कोनी," अर न्यू ले गए। मतलब कतोड़ गई है म्हैस? म्हैस तो फिर आगे गुहाना कानी, आगे मतलब जो यो इबने जींद तै गुहाना बाईपास लिकड़ रहा है, उस पे हो गई फिर। इस पे हो गई है। हाँ, फिर हमने वो फोटो फाटो दिखवाए, पुलिस वाले ने कटवाए, तो उसमें थी वाए गाड़ी थी, जो हमने आड़े देखी थी। हाँ, फिर न्यू हमें ओड़े रोक दिए फिर पुलिस वाले ने, न्यू बोले, "इब के बेरा कित जा लिए होंगे, न्यू जा लिए होंगे।" बेरा भी पट गया था। हाँ, बेरा पट गया था, मतलब पुलिस वाले ने कह दिया, "गाड़ी तो जा ली, वे इनने काट दी।" वे टोल वाले नाम लिया गए कि इनने काट दी। देखो भाई, इतनी गुंडागर्दी हो रही है। एक तो घर तै म्हैस चली गई और ऊपर तै रोक के न गाड़ी और फायरिंग भी करके गए हैं। म्हैस तो चलिए चली गई, साथ में यो भी डर हो गया था कदे लड़के का गोली लाग गई, और लाग भी जाती तो भाई लग भी जाए, तो भाई एक जान भी चली जाए। तो इतनी गुंडागर्दी हो रही है और सुबह के 3 बजे की वारदात है ये। हाँ, सवेरे 3:15 बजे उन्हें रोड पर गाड़ी चढ़ा दी जी। हाँ, सुबेरे 3 बजे, 3 बजे लगता हम टोहने लाग रहे थे। 3:15, 3 बजे 2:55 पर उठ कर ने टोहन लाग रहे थे हम। 3:15 बजे उन्हें गाड़ी चढ़ाई नी, माम ये तो आड़े आ गए थे, टोह टा करने, कोनी पांदे बा मखा। फिर गाड़ी चढ़ाई, महारा गाड़ी तो आ गई, कित्ते लिकड़ी है, नून तो लिकड़ी है, मखा या क्यों लाइट बंद कर रहे थे जी। फिर गल्ला बात जी, हाँ, मैं 3:17 पे अड़को पेट्रोल पंप तक टपिया, हमने फुटेज भी देख ली, अक भाई अड़को गाड़ी गई है, आंधेड़ की भी देख ली, 1:47 पे तो गाड़ी आई है वहाँ, और 3:17 पे वहाँ गई है। कुछ नंबर प्लेट कुछ वगैरह बेरा ना, कुछ नहीं था उस पर नंबर तो। अच्छा। आगे फिर 3:18 और 55 सेकंड पे उन्हें फायर करी है। दो जगह हाली फायर करया उड़ की आवाज़ भी। एक तो चीमा, कुलदीप चीमा है रामगढ़ गांव का, वहीं डेरा है उसका। अच्छा। हाँ, उस पर कैमरे लाग रहे, उसमें भी आवाज़ आई है। चोरी भी हो रही है जी। पहला, अच्छा, फिर 3:17 पे यार टपी है, हम भी और वे भी। आप काम के करो हो? मैं जमींदार है करे हूँ जी, खेती बाड़ी। हाँ, खेती खाती का काम करे। हाँ, पशु रखा जी बस। जी। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? मेरा पवन ढुल नाम है जी, इक्कस गांव है। अच्छा। मेरे साथ मतलब 1.5 साल के अंदर दो बार चोरी हुई। आपके घर? हाँ जी, जो पहले चोरी हुई 2:17 पे, जो यो शराब का ठेका है नदी के ऊपर, उरे को गाड़ी गई है। फिर आगे यो जो राठी है नहीं है, यो पेट्रोल पंप बन रहा, इस पे 2:22 पे आई है वह गाड़ी। प्रशासन ने मतलब नू कहा कि डंप उठावांगे और उठावांगे, जब तो वह छः भैंसे ले गए, दोबारा तो ईब ते 3 महीने पहले। अच्छा। तीन भैंस और तीन काटड़ी चोरी हुई। फिर यार तो मोटरसाइकिल ले गए। उरे ते मैं मतलब उठा, उठा तो वो देखा। आड़े रहो हो? ना, इक्कस गांव है जी, वो मतलब अगला ही गांव। इक्कस, हाँ, लगता है। और तो वह जुकर गेट खोल्या मैंने, गेट खोल दे देखा, वो काटड़ू के जोड़े काट रखे, और जब तो वहाँ ठंड ज्यादा थी, वहाँ पल्लड़े ला रखे थे, वहाँ बाहर का बल्ब से, म्हैस तो चोरी होगी। मैं गाड़ी लेके लिकड़्या, अपना यो चौपटा हो नहीं जो यो चौराहा रहा इक्कस पे, उस पे किन्नर थे तीन, वह किन्नर थे के थे, मन्ने नहीं बेरा उस बात का। उन पर मैं आ गया, नू पूछण लग गया, भाई भैंसा ही गाड़ी गई के? उन बोले, नूने गई है अपने इधर ने। मेरा नू ध्यान आ, मैं वो गेट भी खुला कोनी ना, वो दो गेट हैं जी अपना मकान के। मैं भैंस तो पिछली ये जगह गई। मैं ओड़ा मौका पे पहुंचा, पांच आदमी थे वहाँ, और पांचुआ का जुकर 10 मिनट ती में मतलब ईंट मीटर मुक्का मुक्का रहे, तो वहाँ भैंस छोड़ी थी। फिर आज पूरा गांव ओड़ो उठ के आ गया था। वह फिर म्हैस रह गई थी, वह गाड़ी रह गई थी, सुर्खी के सैंसी हैं का नाम वह गाड़ी है। और 29 तारीख की बात हमें, 28 नै शाम नै 7:30 बजे सोरखी थाना के भीतर उसकी चोरी की रिपोर्ट लिखाई जावै है। पहले मतलब ये तो भाई, या चीज तो सारे का है मिलीभगत है, क्योंकि आपने पीछे सी भी एक गांव था सफीदों कै लागता, उड़ै भी न्यू चोरी होई थी, ढाढरथ गांव में। और उड़ै भी मतलब सवेरे गाड़ी पकड़ ली और सुबह 4 बजे उसकी चोरी की रिपोर्ट दर्ज हो ले है, 4 बजे। भी कहा था जी, 3:25 पे उन ती वा गाड़ी पकड़ी और 4:12 पे किठाणा थाना में उसकी चोरी की रिपोर्ट दर्ज हो है। जिसका धन जाओ उस बोले वो न्यू नी कह अर गया धन पचोतरा मांगे, जिसका नुकसान हो रहा हो तो और एक जगह जाओगा, धरती पे कहीं भी नुकसान हो रहा हो। और तो ये तो एक बार भी कोन जुड़दी, बार बार में जुड़ना तो बहुत ये तो सोने तै भी महंगी हो रही है। हाँ जी। और तो प्रशासन की तो ए मिलीभगत है, इस बगैर तो अब की बार ठाई 3 महीने हो लिए भैंस उठिया नै, वा न्यू बोले जुकर वहाँ चोर गाड़ी थी आई थी, वा म्हैस वहाँ उड़ै रह गई थी, मौके पर पहुंच गए तो। पुलिस ने क्या कार्रवाई करी फिर आगे? पुलिस ने जीरो कार्रवाई करी, आश्वासन देंदे रहे, भाई आपके डंप ठावांगे और ठावांगे, मतलब आज ती नहीं उन ती कुछ कर रख्या, 3 महीने हो लिए। और आपकी ये कब की है? कल या परसों की? कल है, सवेरे की है, 3 बजे की। हाँ, 3:15 बजे तो हम पाछे लाग रहे थे उसका, 3:15 बजे तो। हाँ। अच्छा, जिस दिन इसकी म्हैस छोड़ के भाजे नी, वो साधन छोड़ के भाजे, उस दिन म्हारी भी मोटरसाइकिल उसे दिन ले गए। अच्छा, वो तो हाँ, वो पैदल हो गए। हाँ, फिर यार तो मोटरसाइकिल ले गए ठाए के ना, गाड़ी छेड़े या स्टार्ट कोनी हुई। फिर जिब भी मिस्त्री जाग गया था, फिर अक बा क्यों खुड़का करण लाग रहे हो? हाँ, फिर यार छोड़ के भाज गए। प्रशासन की तो जी राम राम है। एक मिनट, क्या नाम आपका? अभिनव जी। अभिनव, तो आप लड़के हो इनके? यस। दोनों? तो आप दोनों थे बाइक पर? हाँ जी, दोनों पाछे लाग गए जी पिकअप का जी। अच्छा। फिर वहाँ रोक के उन्हें वो कर दी, फायरिंग कर दी जी। फिर हम पाछे हो गए जी। फायरिंग रोक के करी गाड़ी? रोक के जी, रोक के करी है फायरिंग। हाँ, नीचे उतर नीचे उतर के जी। नीचे उतर के। नीचे उतर के फायरिंग करी, तो मैंने पहले ही मोड़ दिया, मुड़वा दिया था, और उनने ब्रेक लगा दिए। मैं तो पहले ही मोड़ लेकर लठ लाठ मार दे, वापस या पत्थर मार दे, तो मैंने मोड़ ली गाड़ी, फिर उन्हें फायरिंग कर दी थी मोड़ दे मारे। तो वे फिर चाल पड़े, मैंने भी उल्टी मोड़ के उनके पीछे ला दी। आगे जाकर मैंने जब मोड़ी नी उल्टी, मेरे भाई ने जब मोड़ी, मैंने जो 112 फ़ोन कर दिया, वे बोले किस आना है, मैं बोला एक भिवानी रोड की तरफ चोरी करके गाड़ी जान लग रही है, मतलब भैंस चोरी करके जान लग रही है गाड़ी। फिर वे बोले ठीक है, मैं मोड़ा वहाँ, उन्हें ओड़े भी कोनी आए वे। फिर दोबारा मैंने फ़ोन करा, वे नू बोले, "मां, कित आणा?" मैं बोला, "थम गुहाना रोड पे गाड़ी जा ली, वहाँ जो भैंस लेकर जाओ है, नू को ओड़ा जो।" वे नू बोले, "ठीक है, हम।" मैं, "ठीक है।" फिर राजू हम भी पीछे पीछे लाग रहे हैं। उन्हें ना वे ओड़ा आए, मैंने वे टी पॉइंट लग जा का ओड़े हम 2 मिनट खड़े होए, उसके बाद हम राम राम आए वापस। वापस राम से आके हम चौक पे खड़े हो गए। चौक पे भी जब भी वह गाड़ी नहीं आई 112 वाली, उसके बाद मैंने पुलिसिया था, उससे मिले, उसको बोला कि मैं आगे कह दे, हमारी भैंस चोरी करके ले गए। उन्होंने बोला, "मैं कहूँ या ना कहूँ, मैं इतनी रात ना उए को नहीं आ रहे, मैं कह दो।" उन्हें दो तीन बार उन्हें पूछा, "कहूँ या ना कहूँ, सच्ची बात है नहीं, मैं कह दे, हम रात ने गाम ते उए को उठ के आ रहे।" फिर उन्होंने बोला, "ठीक है, मैं कहूँ हूँ।" फिर फोन करे होती पीछे तो रहा है। वो तो एक डेढ़ मिनट पाछा फोन करा उसने, मतलब पहले कोन करा, जमाने क्या जब कोन करा, फिर उन्होंने बोले ठीक है, फिर हम उसको बोले हम जाओ हाँ, फिर हम भिवानी रोड का पुल नहीं, रोहतक रोड पर जा, यार बीच ही माने गाड़ी मिली 112 वाली, वह ना 40 की स्पीड में ना 50 की स्पीड में थी, वह थी बस 20 की स्पीड में, राम राम तो माने हाथ भी करा, फिर उन्हें कोई रिस्पॉन्स नहीं हुआ, सीधे चले गए। फिर उनका दोबारा मारे द्वारा फोन आया, कि तो माम बोले भिवानी रोड पर जा ले तो माम, फिर भी उनके राम राम तक गाड़ी आई है 20 की स्पीड में, मतलब। पता है भाई, आपने सुना होगा, नु कहा करे बोले जिसका लागे उसका जागे। या बात कहा करे, भैंस तो इनकी चोरी हो रही थी, उनकी थोड़ी ना हो रही थी। धन तो इनका जान लाग रहा था, तो ये तो स्पीड में थे, वे तो 20 की स्पीड पे चल लेंगे। तो फिर उसके बाद कुछ पुलिस ने कार्रवाई करी है? ना, उसके बाद कुछ कोन कर, बस आ जाए हैं, फॉर्मेलिटी पूरी कर जाए हैं। मन्ने ऐसा लागे उन्हें कहा था शायद, क्यों एक बार 112 फोन कर दिया कि चोरी की गाड़ी जा रही है, तो 112 वाले भी मारे गले बात करने लगे, कड़ा कड़ा आना है, तो टोल प्लाजा पे पीसीआर हो है और बिना टोल प्लाजा बिना नंबर प्लेट के गाड़ी कोन काढ़े हैं, तो इस वजह से उनका भी हाथ पास का मैं इतना कहूँ। तो भाई एक बड़ी वारदात भी हो सके थी, फायरिंग करी गई है, और जैसे ये बता रहे हैं कि पुलिस की उसमें मिली भगत है, किसे तो मिले हो आप? क्या होगा इसमें, पकड़ दे क्या तो नहीं है? कब हमें तो कहा चल रही है कार्रवाई। एसपी तो मिले हो आप? चल रही है कार्रवाई। ना, एसपी तो मिले कोनी, वो बात हुई थी, और मेरे मौसा ने बात ही करी थी, रामबल सैनी के वकील। 5-10 दिन करते हैं, 5-10 दिन पाछे वो वैसे नू सोचे हैं, भूल भाल जाएंगे। पुरानी चीज हो जाएगी। हाँ, पुरानी चीज हो जाएगी बस, और के है। लेकिन आज ते जितनी भी भैंस चोरी हुई है भाई, सारे गाम में आप देखण लाग रहे हो कि लगातार चोरी इतनी होण लाग रही है भैंसिया की, क्योंकि भाई भैंस इतनी महंगी हो रही है और किसी की भी भैंस उल्टी ला के दियो तो पुलिस ने बता दियो, मारे तो कमेंट करके जरूर बताइयो कि जिसकी भैंस चोरी हुई है, किसे की भी भैंस प्रशासन ने कार्रवाई करी हो, चोर पकड़े गए हो या फिर वापस आई हो। और कई मैडम जी, एक और है। फायरिंग लागे करने। वो पिछली बार जब पहले चोरी हुई, वे न्यू बोले एग्जैक्ट टाइम दो। अब की बार तो उनको टाइम भी दे रखा था। हाँ, सीसीटीवी है और हाँ भाई, मतलब 3:20 पे आपको, मतलब उनको टाइम दियागा, बोले उसके डंप उठावांगे। वो तो पूरा टाइम दे रखा था। पिछली बार तो उनका बेरा ही नहीं था भाई, किस टाइम खुले, किस टाइम नहीं। एग्जैक्ट टाइम के, वो तो बुला भी लिए मौके पे। हाँ जी, मैं वहाँ से जब कोठड़ा पै तै जिस पै तै भैंस ल्याए, उस टाइम पुलिस साथ में थी। उनकी भाषा एक और थी, बोले आपने उरे अकेले आणा नहीं चाहिए था, ये तो मार और देवां रे। मतलब, इसका मतलब मरवा के और राजी हैं। भाई देखो, जिसके घर में तो चोरी होवे है, एक बात बताओ, दो भैंस जा रही है तो 3-4 लाख की तो वे भैंस थी। हाँ जी। थी ना, जिस एक 44 की तो इब्बे 23 तारीख ने लिया था, ब्याई भी कोनी है इब्बे तो। एक महीने की। हाँ, एक महीना ही ब्याई होड़ी होगी एक तो, और एक तो ब्याई कोनी है, जो एक 44 की ले आया हूँ, 23 तारीख ने लिया था, कम से कम दो की तो है वा। मैं तो पहले ब्याण ते पहला ले आया हूँ इतना की तो। और भाई, जो पशु घर में राखा है, उसकी देखभाल करा है, मतलब पशु है, जो भैंस है या फिर डांगर है, उआ कोना पलते। आदमियां की तरियां राख के दिन रात मेहनत करनी पड़े है, पालने पड़े है, जब जाकर वे पशु पला। और जिसके घर में तो 3-4 लाख की नुकसान हो जा, भैंस चली जा, तो भाई उसका तो वो तो रात ने भी भाजेगा लेकर है। और भाई ये तो बढ़िया, एक अपना वो और दिखा देवे कि एक महीने का एक छोटा हा काटड़ू जो ब्याह रही थी, वो बेचारा वो ना छोड़ गए, कम से कम उसने भी ले ले जाए। यो देख बेचारा, एक महीने का है यो, और इसकी माँ ने ले गए, और यो बेचारा इब इसने वैसे दूध पिलावा है। यो सिर्फ एक महीने का होया है और एक ब्यान आली थी। तो ये भी यो गांव है, इस गांव में तो बिल्कुल बीड़ का लागता ही गांव है यो। तो भाई हम तो प्रशासन तै या उम्मीद करा है कि प्रशासन है जनता की सेवा खातर होया है, और जितनी वारदात, जितना क्राइम फिलहाल मौके पर आप देखण लाग रहे हो कि चोरी की तो इतनी आवे है और रोज की रोज आवे है। जब जाओगे तो एसपी ते मिलण खातर मैं साथ में ल्याऊंगा, मेरा तो दो बार नुकसान हो रहा है। एसपी ते मिलो। सोमवार ने मिल देंगे। मिलो, मिलो, सीधे जाके ऑफिस में। और फिर यही बात है, सोमवार ने, जी, सोमवार ने मिलेंगे। करते तो कोनी। सोमवार ने मिलेंगे जी। गांव के इकट्ठे होकर एसपी ते मिल लो। ये फायरिंग की जी रिकॉर्डिंग है नी जी, राज पेट्रोल पंप पे भी आ रही, 3 बज के 18 मिनट पे जी, और 3:17 पे तो हम लिकड़ते भी जान लाग रहे, पर पाछा बाइक लाग रही है उसका गाड़ी का। पुलिस वाले के कौन को ये कोई हाँ, पुलिस वाले तो न्यू कहे फायरिंग होई है कोनी। अच्छा। हाँ, न्यू बोले खोल पावांगे, ये हम के बतावें खोल किसे हुए हैं। वो तो न्यू कहा खोल पावांगे उसके, हमने तो के बराबर। हाँ, अरे चीमा है कुलदीप है, तारी सरदार का लड़का, वहाँ उसका डेरा है वहीं पर है, उसके कैमरे लाग रहे हैं, उसके कैमरे की नजर उरे लगा हुआ है जी। और वो 3:18 पे तो राज पेट्रोल पंप पर, वो 3:18 पे उसके कैमरे में आवाज आती है एकदम फायर की, एक साथ। ये तो साथ की जड़ में थे, ये तो बच गए। दो ये थे, एक मैं था, एक मिस्त्री था, एक मेरा भाई अजमेर था। मतलब जो सारे मौके पर मौजूद थे, वे तो सारे झूठ बोल रहे हैं। पुलिस वाले न्यू कहा फायरिंग हुई है कोनी। पुलिस साची। हाँ, आवाज सुनने लाग रही, आवाज सुन लो, आवाज आने लाग रही, फायरिंग हुई है। ये हम तोड़े क्यों कैमरे? चेक करे पुलिस ने कड़ियां और दिखावा तारा। टोल प्लाजा पर करया बस, म्हारा स्यामी है बस। हाँ, फिर न्यू बोले आगे तो के बरा कित चले गए होंगे। हाँ, अपने ये चौकी वाले हैं नहीं, ये ले गए थे फिर आगे और डहर पानीपत, उस पे पाई कोनी वा गाड़ी। एक बात बताओ तो जी, वो जुकर वा 21 गाम में मेरे धोरै गाड़ी पकड़ी, इनका नू नहीं बना था, अक तन्ने पांच आदमी देख रखे, यू गाड़ी आला यू है और है, इनती ऊए वा गाड़ी सौंप दी इनती। बस तो मतलब जिस आदमी का तो चोरी हो रही, उस ती तो कम से कम नू पूछ रे, यू गाड़ी में यू तो नहीं था, क्योंकि 10 मिनट ती तो आदमी कुछ तो देखेगा। और भाई एक चीज और है, आप चाहे आपकी भैंस सवेरे चोरी हुई, आप सवेरे रिपोर्ट करने चले जाओ ना, तो रिपोर्ट नहीं दर्ज होवे। नहीं, होई नहीं जी। मैं पहली बार जब चोरी हुई, मैं उनके पास 6 बजे गा, 6 बजे नू बोला, मतलब स्टाफ की कमी है, मतलब रिपोर्ट तो आप 10 बजे लिखवाना आइयो। और वा उनती रात ने नू देख दी, बस सुर्खी क्या की, अरे या कल रात ने चोरी हो रही है गाड़ी, जब वा देख ली उनती। बिल्कुल। और जिस गाड़ियां में चोरी होवे है, उनकी रिपोर्ट भाई रात ने 4-4 बजे, सवेरे 4-4 बजे, रात ने 10-10 बजे भी हो जाए है इनकी धोरै रिपोर्ट। जब इन धोरै ना स्टाफ की कमी होती, ना किसी चीज की कमी होती, तो इन तस्वीरां नै हम तो न्यू कहेंगे ज्यादा तै ज्यादा शेयर कर दियो, ताकि ऊंचा अधिकारियां तक भाई ये तस्वीर पहुंचे। और गामां में जिस प्रकार तै लोग दुखी हो रहे हैं, वही बड़ी मेहनत करके ना, क्योंकि जमींदार के पास और कुछ है नहीं है। वो है ही नहीं जो कुछ भी। ये बिल्कुल बहुत मसा पड़ा है ये। इस तै आगे के जगह है? ये आड़ै आए थे तो कर बाद में 4 बजे के आसपास पुलिस, ये हमारे साथ में वही गाड़ी, वो फिर हमने बोले, वहाँ गोली की बारी वो हुई थी, फायरिंग हुई थी, वो बोले, म्हारा मार देंदे तो, या बात कही थी उन्होंने म्हारे से। फिर म्हाने कहा, मखा तम तो वर्दी पहन रहे हो, थारे तो बंदूक है, तम भी मारो। फिर उन्होंने बोले, देखां, या बात हुई। तो भाई देखो, किसान धोरै आड़ै आप देखोगे कि ये खेती क्यारी करण आले आदमी हैं, अपने पशुआं के सहारे अपना गुजारा कर रहे हैं। और जब 3-4 लाख का नुकसान हो जाए, और आप चाहे लिखवा लो या बात, अगर वे म्हैंस उल्टी आ ले तै, वे तो गई तो गई, वे नहीं आ सकती उल्टी। आज तक किसी की म्हैंस उल्टी आई ए नहीं है। एक काम करो भाई, जैसे ट्रैक्टर पै नंबर प्लेट की कहवै ना सरकार, एक एक नंबर प्लेट भाई भैंस्यां पै और देण लाग जाओ, कम तै कम न्यू बेरा पट जाए इस म्हैंस की नंबर प्लेट सै, या कम तै कम वे पा जा। ये तो न्यू कह देंगे हम के पिछाण करें कौन सी म्हैंस है। डंप की जी ये प्रक्रिया बताऊं जो डीएसपी नै वो करना पड़े है, उस डीएसपी नै 3 महीने हो लिए, मतलब, और 1.5 साल हो लिया, कोई टाइम नहीं लाग रहा। यो तो मतलब सरकार का इसका मतलब खुद ही हाथ है। बै को न्यू कह दे इतने नंबर इस टाइम तै इस टाइम तै कुकर ठावां, फिर उनती पूरा टाइम दिया जावे, फिर भी नहीं ठांदे वै। और वहाँ आदमी तो न्यू कह के गए थे बीरू, अक बै दोबारा फेर देखांगे। आंदे कोनी फिर तो। नहीं, वो दोबारा बोला फेर देखांगे चोरी करण खातर। वो तो इतने मजबूत हैं। वे तो वे आवे, हाई गेट वे आवे। उन्हें तो बेरा पट रहा उरा का सारा का कौन कुकर है, जगह किसी है आड़ै। इब हमने वीडियो में देखी, 1:47 पे वा गाड़ी आई नी, लाइट बंद करके ना रे, जिबे मोड़ ली अपने खेत कानी। इब देखी हमने 1:47 पे राज पेट्रोल पंप वाला देखी। और 3:17 पे तो वापस जा ली, उसके पीछे पीछे हम, म्हारी मोटरसाइकिल भी दिखण लाग रही है, तीनों मोटरसाइकिल दिखण लाग रही हैं। और जब इतनी चोरी आड़ै आसपास होण लाग रही है, तो प्रशासन नै भी एक आधी गश्त भी मारनी चाहिए आड़ै का। गश्त तो पहले वहाँ गश्त बरवाला मोड़ के ऊपर आ जा दे, पहले नहीं हुई है। अब तो मतलब नफराम हो रहे, भाई को किमें धरती कहंदा सही नहीं, जी करो अपनी मर्जी तै जो किमें करो। तो भाई तस्वीरां ज्यादा तै ज्यादा शेयर कर दियो ताकि ऊपर एसपी, डीएसपी तक ये तस्वीरें पहुंच जा और इस पे कार्रवाई हो सके। फायरिंग ना को। अच्छा। हाँ, न्यू कहा फायरिंग ना को, खोल कोनी पाए। न्यू कहा खोल पाऊंगे नहीं जिब देखांगे फायरिंग की तो। पहले तो फिर खोल ढूंढो आप सारे जाके। कल देखण भी गए, म्हारे बट्टू आए भी हैं खोल है। हमने बेरा ही कोनी किसे किसे नहीं मान ले, चल देख लेंगे किसे हो किसे नहीं। हमने के हो रहा, सारे जा रहे थे देखण खातर। इब किसे नै बेरा तो वो दिखा है, वे भी देखा है, हम नहीं देखा। न्यू कहा जिब फायर की तो जिब एफआईआर करांगे। कोई फायरिंग कोनी करे थे, कोई बम ले रहे थे, बम भड़काते चल रहे थे, दिवाली लोवे थी। तो भाई तस्वीरां नै शेयर कर दियो, फिर मिलेंगे। जय हिंद।